बा सुनीता मने तो देखी चोखी कोनी लागे, पण बळण द्यो नी, आपणे भाऊ तुली लागे जग के। ठीक है भाभी जी। थारलो ही बेटो जोरगो है। आधे गांव की चुगली कर लियो और बाद में ओ कह दे के बळण द्यो भाभी जी, आपां ने के लेणो है, तुली लागो नी। रे तेरी भली हो जाए, लुगाई की बातां में ध्यान रखोगे इयां, बालूं मूंछां थारी मकोड़े की सी। अरे इयां गांव के ऊपराखे गीत गास्यो तो मन्ने के आसपास की ढाण्यां तकां तक ने सुणीसी। बता, ईंके मांयने मेरो के दोष है? मैं कित्ती स्याणी, कूटूं मूंज पुराणी। अरे दोष तो बांगा गिणाईजे जकां में एक आधा वे, थे तो मुजरिम हो मुजरिम। चेली के जाणसी गुरु हाम गई, मुजरिम कुआ लियो, तो जी करे 10-15 लाफा घाल दूं तेरे लगातार बिना थमे। उरे ने आ नेड़े, मेरे साले ने रेड़ के सपेड़ मारूंगी नी, थेपड़ी सी कर दूंगी। उरे रोहतक की जनसंख्या मने संगीता फोगाट कहे से, कुछ भी कर सकूं मैं। अरे तिलचट्टी, उदाहरण तो सावळ दे दे। बे गीता बबीता फोगाट है, कुश्ती चैंपियन है। तेरा गायेड़ा रेवड़ में गीत। बेरो से बटगर मने, पण मैं रोहतक की लुकमीन चावणी चैंपियन हूँ। मार रखूं नी मचीड़, उबाणे पगां लुक जाऊंगी। फेर ढूंढतो रहिए, हंगायो कोई ढूंढे ज्यूं। बळो रे, हरियाणा में बीनणी लावे ना कुंडो खंड मींगणी लियावे, तो बळी तन तो काम आवे नी। पर जीवड़ा, आपां ने गरज रहेगी चा की, जे वे तो इने पटाओ। अरे के बड़बड़ाओ मन में? ना ना, कीं ना, मैं के कूं के साड़ी में तू इतनी फूटरी लागे, इतनी फूटरी लागे, फुचकारे जाऊं, जियां कोई इयां लागे पाळे मरती टोडगी ने सूटर परार सजा दियो। थू थू, निजर न लाग जे तेरे, बहुत फूटरी लागे। अरे बारी, थोड़ी ये मीठी मीठी जियां तारीफां सुण के मैनूं साडे स्कूल दे दिन याद आ गए। जदों सीधो चुट्टियां बणा के, पटियाला सूट पा के, स्कूल दा काला बैग हथ च ला के, स्कूल दी गेट अगों मत्थो टिका के, जीवणे कंवळे कोळो साडी गूदड़ी बिछा के 5-5 रुपया दी खल्ला गांठा करती सी। जदों स्कूल दा सारा स्टाफ मैनूं यही गल्लां किया करदा सी। हाँ। ले तो मेरी चीकणी चमेली, ई बात पर दो दो गुटका चा हो जाए। जाओ तो बणा ल्यो, मैं तो पार्लर जाऊं। थारी बातां इयां लागे है मने मेरी खूबसूरती पर ध्यान देणो सी। और हाँ, आज पाडी की धार थे ही काढ लिया। अरे तेरो राम निसर गयो के हियो बिसर गयो? ई खोली के बोबा कान देखूं तो ही मने जोबा आवे। आ खोली पराई पूनू ही बिदके। मारणो ही है तो कोई और उपाय बता दे। ई खोली के सारे मैं तो आज जाऊं न काल जाऊं। आ ल्योगे, ये जमाई चुड़कणिया मोट्यार होगी। मोट्यार सूं मोट्यार हो जिको तो पाडी को पेट पींच के धार कोनी मरा देगी। अरे एक चोखो सो खंखारो करियां लुगाई जापते जे, आ तो फेर पाडी है। आज कर द्यो साबित, थे मादा कोनी दादा हो। इयां के, ले तो मेरी मर्दानगी चैलेंज। आज तो तू ही ले 2.5 लीटर दूध का नक्कारा मेरा भरोसा। ले, आजा। दे तो। को के करे तो बिना कर मुंडो। हाँ, तो हाथ ही कोन लगाण दे। आइडिया। अब भैंस इयां तब आसी देख। शाबोया, ओ शाबोया, शाबोया। अरे भाभी जी। शाबोया घरे कोनी के? अरे राधा, आग बालटा आ गया। भैया भाभी जी, थारे बात कूं के? अरे, थे तो जिद करो ना, कह दियो। बात बाकी आपणी चुगली की आदत कोनी, बिंदे होती बीनणी की सोगन। ए भाई जी कोनी के, थारा हस्बैंड ही। केड़ी तो नई चीज है। ए बैंडी है भैया, गाँव का इतने घणे ही बाजेड़े है। अरे भाई जी तो घरे ही है, पर बोलना तेरी माँ बिदक जी। देखो भैया, मेरी आदत कोनी, पण बात बात निकल जाओ। ए भाई जी कोनी के, थारा हस्बैंड है। क्यांका हस्बैंड है, एंड बेड ही है बिया। आपां क्यांकी सो चुगली आदत कोनी, राम ने जी देणो है, आपां तो सीधी का जलेबी सी। अरे पूड़ी तळूं रे तेरी, जे मैं पाडी के सारे न खड़े होतो नी तो गाडी नीचे दे देतो तने। ए बात और है। ए भाई जी है नी, थारा हस्बैंड है। क्यांका हस्बैंड है, बढ़िया बढ़िया बावली। आपां कोजा कोनी बोलां, सही झूठी बात है। होली की धार कढी नी, तेरी धार लगी नी। बेटा पड़ोसी, आज तेरे सागे पक्की राड़ होसी। अच्छा, अच्छा, दिखावा लाग रहा है, जड़ा क्यूं परेशान करूं। ठीक है, मैं चालूं है। पण ए बात कूं के, ए भाई जी, है नी थारा हस्बैंड है। और हस्बैंड बोल। उरी, हस्बैंड जी जेठी बड़ा जी, बोलो क्यूं कोनी? आपां कीं गलत कोनी कयो भिया। हरामखोर, बाजे के ने ठरी तू। कुछ मारी रे। ये दुख मारे। उरी, ओ के सांगे? थे तो मेरे लारूं घर में टूंटिया घालो। अरे सुगली, तेरे बाप को ब्याह कोनी मंडे जो घालूं टूंटियो। एक तो बा पाडी, जिकी बिना साडी दूध ही कोनी दे, ऊपरूं बा लिच्छियो आ गयो। लिच्छियो के लिछमा है, पेट है लुगाई को सो बींगो। थे लुगायां का पेट देखता ही फिरोगे। अरे कसारी, घणी चरचर ना करना। मेरे कहणा को मतलब है कि पेट में कोई बात कोनी खटावे। कठूं कठूं ल्या ल्यार भेळा करे बायला, चुगलखोर कठे का। अरे डब जाइए, मैं मार सप्पू नाड़ मगरां का नी कर दूंगी, लारे हूं आगे त्याग करूंगी। मैं साळे का झाग काढ दूंगी, बाई झाग हूं रगड़ के मेरे चरिया चरित्र पर लागेड़ा दाग साफ कर लूंगी। आज तक मैं तेरे सागे मेरो नाम कोनी जोड़्यो, तू पड़ोसियां सागे जोड़े। बलियानी साइड पल्लो तेरी। अरे ओ तो ही पाडी अरे दुख करियो, और पाडी को और लाडी को तो मेरे सदा ही क्लेश रह्यो। चूड़ियां पहर लियो ई नाऊं, ने तो लाडी समे, ने पाडी समे। अरे ई नाऊं घरां रो कर लिया करो, इत्ती घर फर करो। अरे पलाण के बाहर ऊंट मरसी नी, तो बे न्याल के करसी? आ तो पाडी है, मोट्यार पारी परावे नी, तो पाडा दूध है, देख तू। आज तो चाहे मरणो मांडणो पड़े, पर पाडी की धार काढ छोड़। भाभी जी, घरे हो के? ओ भाभी जी। अले, बलजानी अभी आणा हो गे। अब पाडी पार की लुगाई देख धार कोनी दे। अबे पाडी ने बुलाणी पड़सी, आ तो खोजे नी। अरे चिंता ना करे, कोई दूसरी कोनी, आ तो बा मेली है। अरे, के बोल्यो तू काली नीत का? मने तू पहले खेरो खेरो देखतो जदी ध्यान पड़ गयो तेरो कि तेरे नीत में की खोट है। और आज तू बोल्यो तो बोल्यो कियां है? अरे थे सोचो जकी बात कोनी भाभी जी, आ पाडी बिदके है, इने बुलाओ, बा बात कोनी है। बुलावे तो तू मने, पर अब मैं भूलूं कोनी। सुणे है के बीनणी, इना। हाँ भाभी जी आई। के रीस कियां करो भाभी जी? ले, तू तो मने भाभी जी के, हाँ। ओ मने तेरी सौतन बनाण लाग रे। मने देख करके आ तो मेलड़ी है। मैं मेरे की कोनी, ले बताएंगे कियां हो जू। बळण दे नी, गूंगो है। गूंगो है जना गोबर तो कोनी खाओ। ले तू आप ही की पक्ष लेण लाग री है। मेरे तो की कोनी, इकी नीत काली है। मेरी माने तो यूं आपसे किनारो कर ले। गयो बीत्यो गई वाळ। चालूं मैं। की कोनी, बातां पर ना, यहीं करे। चल, मैं चल। के बात है? आज तो बेटी बहुत सोरी मानी नी। किन्ने झोला झंडा लेर अब किन्ने चाली? मैं मेरे पीर जाऊं, थार जिसे नीत मैल आला आदमी के लार मैं तो आज रूं न काल रूं। तेरो मुंह देखता ही ठा पड़े, तेरे मन में कालो है हरामखोर, अब पड़्यो रे हेठ बिना टिकट रो लिफाफो। अरे सुण तो सरी। बाकी बातां माल डगरी आगे करी। अरे, क्या बात है, टाटा को इंजन है, टाटा को। राम राम, राम राम। बैठो। थारी माँ की तबीयत कियां है? माँ की तबीयत एकदम बढ़िया है और हमारी